شنڪر لالواني جي. धन्यवाद अध्यक्ष जी। मैं आपसे सिंधी में अपनी बात रखने की इजाज़त मांगता हूं। संभवतः ये लोकसभा के इतिहास में पहली बार ऐसा होगा कि मैं सिंधी भाषा में अपनी बात रखने का मौका मिल रहा है। मानवारा सदर साहब, मां तव्हांजे साम्हूं हिंदुस्तान जे रहंदड़ 1 करोड़ सिंधियुनि जी ॻाल्हि रखणु चाहियां थो पियो। सरकार इन ॻाल्हियुनि ते वीचार करे। सिंध पाकिस्तान मां चङा माण्हू लॾे करे भारत आया आहिनि ऐं उन्हनि मां चङनि जी हालत ठीकु न आहे। मां चाहियां थो जेके सिंध पाकिस्तान मां लॾे करे हिते आया आहिनि उनजे विकास लाइ सिंधी कल्याण बोर्ड ठहिणो खपे। ॿियो, सिंधी कला ऐं संस्कृति जेकी दुनिया में सभिनी खां पुराणी संस्कृति आहे, मोहन जो दड़ो, सिंधु घाटी सभ्यता, उन लाइ राष्ट्रीय सिंधी अकादमी ठहिणी खपे। टियों, सभिनी भाषाउनि में टीवी चैनल में अॼु चालू आहिनि, पर हिकु सिंधी भाषा अहिड़ी आहे उन में टीवी चैनल अञा चालू न थियो आहे। समाज जी इहा मांग आहे की सिंधी में चैनल चालू थियणो खपे। चोथों, 26 जनवरी ॾींहुं राजपथ दिल्ली में जेको जलसो निकिरंदो आहे उन में सभिनी प्रदेशनि जूं झांकी निकिरंदियूं आहिनि। चूंकि सिंधी जो प्रदेश न आहे इन करे उन ॾींहुं बि सिंधी समाज जी झांकी निकिरणी खपे, इहो निवेदन आहे। पंजों, मां चाहियां थो, इहो मां नथो चाहियां, इहो सॼी समाज थी चाहे पई की असांजो प्रदेश जेको सिंध हो उहो पाकिस्तान में रहिजी वियो, हिते कोई असांजो प्रदेश न आहे। त इहा सॼे मुल्क में जॾहिं मां घुमंदो आहियां त सिंधी समाज मांग कंदी आहे की हिते बि हिकु सिंधी प्रदेश ठहिणो खपे हिंदुस्तान में। छहों, हिकु सिंधी यूनिवर्सिटी बि असांखे हुजणी खपे ताकी असांजा ॿार सिंधी में पढ़ी लिखी सघनि। ऐं आख़िरी में अंत में इहा बि समाज जी मांग आहे की भॻवानु झूलेलाल जो जेको जन्म ॾींहुं आहे चेटीचंड, उन ते छुटी थियणी खपे, इहा समाज जी मांग आहे। आख़िरी में मां तव्हां सभिनी खे 10 अप्रैल सिंधी भाषा दिवस जी वाधायूं ऐं भॻवानु झूलेलाल जो जेको जन्म ॾींहुं अचण वारो आहे चेटीचंड, उनजो हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां। ॿोलियां ॿोली मिठी, ॿोलियां ॿोली मिठी, गीत सिंधी ॻायां। हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां, हा मां सिंधी आहियां। ॿोलियां ॿोली मिठी, ॿोलियां ॿोली मिठी।